नमस्कार प्रणाम। हम मनोज तिवारी उर्फ रिंकिया के पापा। तो हमनी के रउरा सबके बीच में आज बहुत ही भोजपुरी मजेदार भोजपुरी हास्य कविता लेकर आइल बानी जा, जौन भोजपुरी पर ही भोजपुरी भाषा में ही बा, जेकर शुरुआत हमनी के पवन और खेसारी के माध्यम से हुई। त रउरा सब एकरा के सुनी और मजा लीही। भोजपुरी हमार शान शौकत है ए पवन भाई मनोज तिवारी बाबा। भोजपुरी हमार शानो शौकत, भोजपुरी हमार कमाई ही आ भोजपुरी से पहचान हमार भोजपुरिये हमार माई ही है, बुझनी। ई भाखा हमरे पुरखन के अभियो बोलेले हमार पापा। ई भाखा हमरे पुरखन के अभियो बोलेले हमार पापा। आस पड़ोस सभे कोई बोले, बोलस पुरानका काका, बुझनी। कथा सुनावस आजी एही में ए मनोज तिवारी बाबा। कथा सुनावस आजी एही में माई सुनावस लोरी। कथा सुनावस आजी एही में माई सुनावस लोरी। आ भगवान के पूजा पाठ एही में करे सभे हाथ जोड़ी, बुझनी। पवन भैया, भोजपुरी है हमार पहिनावा, एह जवान के सिलाई ही भोजपुरी ह हमार पहिनावा, एह जवान के सिलाई ही आ भोजपुरी से पहचान हमार भोजपुरिये हमार माई ही बुझनी। भोजपुरी ह हमार पहिनावा, एह जवान के सिलाई ही भोजपुरी ह हमार पहिनावा, एह जवान के सिलाई ही आ भोजपुरी से पहचान हमार भोजपुरिये हमार माई ही। सब कोई बैठे संगे जब तब हंसी ठिठोली एही में। सब कोई बैठे संगे जब तब हंसी ठिठोली एही में। बचपन में 21-22 और आँख मिचौली एही में, बुझनी। एकरे संगे बचपन बीतल ए पवन भाई, एकरे संगे बचपन बीतल और जवानी एही में। एकरे संगे बचपन बीतल और जवानी एही में। आ मीठ तीत जीवन के किस्सा लिखाइल कहानी एही में, बुझनी। घर वालन के प्यार एकरे में बा, घर वालन के प्यार एकरे में दूर रहला पर इहे दवाई ही घर वालन के प्यार एकरे में दूर रहला पर इहे दवाई ही आ भोजपुरी से पहचान हमार भोजपुरिये हमार माई ही बुझनी। सब्सक्राइब करे।